आ जा, अरे सारी तैयारी करा रखी है मन्नै। मेरे भाई, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरी बेइज्जती मत करे, क्योंकि मेरी बहुत सारी बेइज्जती तो होणी है जाके, मन्नै ना बता रखी कि ये तभी मैं बिहारण लेके आया हूँ। इधर लिए भाई, बहू अतराई। काय को पैसा बे? हाँ, तुमको दिया ना हमारा मर्द 12,000 रुपया। हमको पैसा चाहिए। आंखन बंद करो, कर हाथ आगन। ओ खैनी वो खाती है, ठोके लगाती है, हरियाणे के छोरे को भी सिखाती है। ऐ जी जरा चुनवा दे, हंस के बुलाती है, गांव की गलियों में धूम मचाती है। माँ भी खाया करती, तेरा बाबू, तेरे भाई अर भी। सब खात रहे, हमारे भौजी भी खावत रहे। यारे प्यारे रिश्तेदार सारे खावैं इन्हें। हमारे बिहार में मशहूर है। तो फिर रोटी क्यों खाया करो, इनने खा लिया करो थालियां में घाल घाल। भाई। हाँ काले। भाई, मन्नै बड़ी खुशी हुई रे। हम तीन थे, अर इब चार हो गए। इतना यो काम करके बड़ी मन को शांति दवा दी भाई। राजी है ना तू? और कत्ती फुल राजी ना रे भाई। पर काले, मन्नै एक बात थोड़ी समझ में नहीं आई भाई। कौन सी रा? जो तेरे आले बालक सै ना, वे मेरे हिसाब तै तेरी भाभी ने देख कर राजी कोनी। अरे बड़े भाई, किसी बात कर दी यार, पूरे घर में कूदी कूदी हांडै है। अच्छा। और उन्होंने पड़ोसियां तै मिठाई बांट दी ना मेरे भाई। क्या बात है? और? वैसे तो भाई, फिर तै न्यू ले, मेरा भी घर बस जागा। अरे बावळे भाई, बसेगा, मैं उतरे बालक भी होंगे। अरे वाह। अरे मन्नै चाचा भी कहेंगे। अरे वाह। पर तू एक बात बता। हाँ। यार, मेरे दिमाग में खटक रही है बात। अरे जब तेरे दी रिश्ते आए हैं, जब तो तू नाट जा था। हाँ। पर इब क्यूकर तना क्यूकर के दाल पाणी कर आयो? अरे काले, के बूझेगा, पर तू भाई सै, तन्नै तो बता ही दी। तन्नै तो बेरा, मैं चक्कर मारण जा रहा था ट्रकां पै, कदे आसाम, कदे गुवाहाटी। इब के बिहार का चक्कर लग गया। अर जी दुकान पर रुक्या ना मैं, वा दुकान के बाबू की थी। उड़ै म्हारे नैन मटक्के हो गए। अर सुणे, थोड़े से पैसे में तान बाज गई। अच्छा रे। हाँ। अर काले, बात सुण, 1 लाख रुपया था मेरे धोरै, 12,000 रुपये तो टैक्सी के भाड़े के लाग गे अर 80,000 रुपये के बाबू तै दिया आया। इतने में हो गया काम। सही है भाई, फिर तो लुगाई तो भाई भैंसां तै भी सस्ती आण लागी। ए, तेरा ससुरा, तेरा के पहनने लग रहा है? बात सुन, ले, ये चार टमाटर हैं, ये ले जा। अरे जीते, तन्नै सही दिमाग लगाया भाई। चार माणस, चार टमाटर। के बात, चटनी बनानी है इनकी? काले मेरे भाई, चटनी हमने बहुत खा ली, इब इनकी चटनी ना बना मेरे भाई। और के बनवाओगा? ये तरी में पड़्या करेंगे, तरी में पड़्या करेंगे काले। सिड़ाण ठा रखी सै। देखिए, को भाई रोया कदी राही में रोक काट के जा रहा सै। हाँ। उसने क्यां तै ना लाई, उसने भी ले आंदी आड़े। उनके सुत्ते उठते ही पहला मांग भरया करे संतरी रंग की, और बिंदा ला करे इतना बड्डा, सूरज जितना, और लिपस्टिक। वे कड़ै घूमण घामण आते होंगे ओडाने पहला। अरे डॉक्टर साहब। हाँ जीते। अरे आज आप खेत में के करण आ रहे हो? अरे, कोटड़ा में बिहारी रहे हैं, एक बिहारी बीमार था, उसका सुआ ला आया हूँ। अच्छा, इनका भी इलाज कर दो हो आप? जमा तसल्ली बख्श है। और जो इनमें लुगाई जात हो है, उनका भी कर दो हो? उनका तो खास तौर ते। अरे जीते, तन्ने मेरी तो सारी बूझ ली, मन्ने सुण्या तू ब्याह कर लिया। डॉक्टर साहब, ब्याह तो होणा ही था। आपने मैं एक बात बताऊं हूँ। देख, मेरे माँ नहीं थी, घणी ए मेरे तै न्यू कहा करती, अक बेटा मन्ने अपनी माँ मान ले। मेरे भाण नहीं थी, घणी ए मेरे तै न्यू कहा करती, अक भाई तू हमने अपनी भाण मान ले। डॉक्टर साहब, मेरे बहू ना थी, किसे ने भी न्यू नहीं कही, अक मैं तेरी बहू बन जाऊंगी। और तो और, जो तेरे जिसे यार दोस्त हैं, उनने भी न्यू ना कही कि भाई म्हारी बहू तेरी बहू। तेरे जिसा ने भी साझा ना करया। है मेरे यार जीते, बहू भी साझली होया करे है। और मन्ने सुना है, तू तो दूसरे गांव में ब्याह के ल्या रहा है। अरे डॉक्टर, अपने गाम की गाम में कुण ब्याह करवाया करे, दूसरे गाम में तो ब्याह होया करे। अरे गाम में तो नहीं, दूसरे प्रदेश में तो ल्या रहा है, बिहार तो ल्या रहा है। दे डॉक्टर, इब तू लाग्या बोलण घणा। एक काम कर, पायां के तेल ला ले अर काकर काढ जा आड़े तै। अच्छा। हाँ, रपट ले। बेटा, काम तो मेरा होगी वाह। दूसरे परदेश में ले रहा सै। छोड़ दिया आज, आगे नहीं बख्शूंगा, न्यू कह दी तो कदे। दूसरे परदेश में तो की मतलब होया। ले, मैं तो आज जाती ए कोन्या घरां, ठीक सै, आराम तै जाऊंगी। इतरे जाऊंगी ना, सारा काम अपने आप निपटा लेगी। मन्ने तो भतेरे दिन धंधा पीट लिया इनका, मैं कोन करूं। या बैठी मैं तो। लाल चुनरिया वाली बिहारन। के करण लाग रही है यो? तुम्हारा आखन नहीं है, मंजन कर रहे हैं। नहा के कोई मंजन करया करे? हमरा बिहार में ऐसा नहीं होता है। तुमको कोनो प्रॉब्लम है? अरे मन्ने तो प्रॉब्लम ए प्रॉब्लम सै। अरे बुआ, पहला मंजन करया करे, फिर नहाया करे, और फिर अपना दूसरा काम करया करे। ए बापू, तुम कहाँ बहा दिए हमको? ये आदमी हर चीज में ही नाक मारत रहे। वो बाबू नै मारेगी। ऊपर जा रहा तेरा बाबू, इब जीवै है वो। हम इधर से बोलत रहे तो बिहार आवाज जाए हमार। ओहो, बिहार आवाज जा है तेरी। हम बिहारी में बहुत ताकत। एक काम करे, चाय बना दे मेरे ती। तड़के उठती ए चाय मिलनी चाहिए मन्ने, आगे ध्यान रखिए। जा चाय बना के ल्या। हम रात से ना बहुत ही भूखे हैं, हमसे ना होवत तुम्हारा काम। पहले हम खाना खावत, बाद में चाय वानी देंगे तुमको। अरे भूखी क्यों है? रात ने सब्जी बन रही थी बढ़िया, रोटी बन रही थी, खाई क्यों ना? हमको नहीं चाहिए रोटी सब्जी तुम्हारा, हमको चाहिए मच्छी भात। मन्ने तू काल भी समझाई थी, इस घर में मच्छी का जिक्र नहीं करना है। गाम में किसी ने बेरा पाट गया तो मेरी बेइज्जती हो जाएगी। और बात सुन, ना तो म्हारे गाम में कोई मच्छी मिलती, कड़े ते ल्याऊं मैं तेरे ती मच्छी वच्छी। बेइज्जती? हम कल से देख रहे हैं, तुहार कोई इज्जत तो है नहीं घर मा, हमार और खराब कर दिए हो। हम खाएंगे तो मच्छी भात ही खाएंगे। तुम जाओ, लेकर आओ। मंजन करेगा मंजन? ए, बीड़ी पी के दांत काला हो गया ना, मंजन करो मंजन, बांस मारते हो। तू एक बै कह चाहे लाख बै कह, इस घर में मच्छी नहीं आओगी। ऐसन बात है, हम ना किसी ट्रकवा में बैठ के ना वापस ही चले जाएंगे। ओली बात ना करया करे, वापिस चली जाएगी। पूरे 80,000 रुपये दे के आ रहा हूँ तेरे बाप तै। हाँ, तो तुमसे अच्छा तो दूसरा ही ट्रक वाला था, 2 लाख रुपया दे रहा था हमार। तुम मंजन करो, तुम्हारा मुंह में से बांस आ रहा है। मेरे ते दूर राख अड़ंगे ने। ए, बदबू मारता है तुम्हारा मुंह बीड़ी का। ओ, मैं चाय अपनी आप बना लूंगा। जाओ। कर ले अपना मंजन। अच्छा सांगल में घल गया भाई, यो तो भाई। जो हमारा मन करेगा ना, हम वही करेगा। ये हमको घर पे ही तो नहीं खाने देगा लाके, हम बाहर जाके खाएगा, पर हम खाएगा मच्छी भात। और सही सै काकी, इतने तू जावेगी ना, इतने में रोटी राटी पोए पाओगी, वो भी ठाली ना पड़ी रहे सब दिन वा। तू मेरे कानी देख, मन्ने देख कर लागे है अक मैं उसके हाथ की रोटी खा लूंगी? कते भी ना, उनके ते के बेरा के के मांस मिट्टी बनाते होंगे। मैं कोना खाऊं, मैं तो हाथ भी ना लाण दूं अपने डोकरिया के। ना काकी, देख, बात तो तू ठीक कहवै सै। इब तो घर की आधी मालकिन हो रही सै, और ऊपर ते तेरी जेठानी भी। इब तो उसे का ए रोग चलेगा घर में। बावली हो रही सै के तू? मेरी इतने साल की मेहनत, बता। मैं तो इस लोग तै कहूँ थी पहला ए, मका अपने भाई ने समझा दे, जब इब ताई ये ब्याह ना करया, ते इब के करे था बुढ़ापे में, कोई के कहेगा? देख, बहू लाया भी तो कितनी दूर तै। आस पड़ोस के गामां ने ते बेरा था इनके कुकर्मां का। मेरे बेरा ना के बाबू की माथे मां के फूट गई, जो यो पाया इसी भुंडी शक्ल का चोटी आला। ना मैं तो कती ना थानेदार कै जाऊं है। नाटी थी मेरे बाबू ते, मका मन्ने करम फोड़े, पर मान्या नी। कोई ना बर काकी, इब तो के कर सके, इब के फायदा पछताण का, जब चिड़िया ही चुग गी खेत। और देखी तने किसी है, पाकी पड़ी सै। मन्ने तो इसा लागे सै, एक दो बालक छोड़ के आ री सै या पाछे। सही कहा काकी, मन्ने भी घणी चालू ही लुगाई लागे वा। न्यू मारी करके मुंह पचकारी कदी मुंह पे। हाँ काकी, इब तो मन्ने टेंशन हो रही है, रोज थारे भित्ता पे ना नक्शे छपे पाऊंगे, कदे पाकिस्तान के, कदे बांग्लादेश के। ए, तू उन नक्शा की छोड़, मैं तो न्यू सोचूं कदे इसका नक्शा बालकां पे ना पड़ जा। न्यारे न्यारे ढाल के चितकबरी बालक पैदा होंगे फिर तै। ए री काकी चाल, हम इतनी हाण के बेहू बैठे। और के, मन्ने भी चिंता हो रही है, कदे जाऊं रे इतने वा रोटी पोए पावे, मैं तो खाऊं ना मेरी भाभी के हाथ की। तन्ने भी यो मोरनी का सूट ही समाया सै, बता, जब इनका जमाना ए जा लिया। लाल चुनरिया वाली बिहारन, पान खाके बोले मीठी बोली, दिल ले गई पटना वाली। आंखों में काजल, होठों पे पान, चलती है जैसे कोई तूफान। मेरी बिहारन, ओ मेरी बिहारन, साड़ी में लगे बड़ी कमाल। लिट्टी चोखा थपक थपक बनावे, थाली में रखते ही जादू चलावे। कैसन गांव है बे, कौन पूछन के लिए लोग ही नहीं है। आह, थकावट हो गई। इतना घूम घाम के एक छुटकू सा ढाबा मिलो। चलो चलो, पूछत रहे हमार मच्छी भात। मेरी बिहारन, ओ मेरी बिहारन। ए भैया। हाँ जी। एक मच्छी भात पैक करो। मच्छी चावल नहीं है मैडम, यहाँ शुद्ध शाकाहारी भोजन मिले, नान, भटूरे, चावल। अरे भैया, इधर मच्छी भात किधर मिलेगा? यहाँ नहीं मिल पाएगा मैडम, अंदर मिलेगा मार्केट में। ए भैया। हाँ जी। उधर कच्चा मच्छी मिलता है कि पक्का मच्छी मिलता है? कच्चा मिलेगा मैडम। हम लाए के दे तो बनाए दोगे? नहीं मैडम, हम नहीं बना पाएंगे। नहीं भैया, हमारे वास्ते थोड़ा बनाई दो। हमारे यहाँ शुद्ध शाकाहारी भोजन बने, इसकी वजह से हम वो नहीं खिलाते। कैसन परदेस में आ गए हैं, इधर खाने को कुछ नहीं मिल रहा है। दो ही दिन हो गए हमको कुछ भी खाए हुए। हमारे तो पेट का चूहा भी ना कूद कूद के फांसी खा गया होगा। हम कच्चा मच्छी लेने जाते भैया फिर। ठीक है। हाँ, पेट थोड़ा गड़बड़ लग रहा है। घूम के आते हैं, रात से कुछ खाया तो है नहीं। हाय, हमरा लोटा किधर गया? ए, कोनो चोरी कर लिए का? हाय, हाय, हमरा लोटा ही चोरी कर लिए हैं। कैसन लोग में आए रे? हाय दैया, कौन ससुर का नाती हमरा लोटा ले गया? अब कैसन जाएंगे? हाय, लोटा किधर गया रे? ए, के है, इतनी तेज के चिल्लान लाग रही? को मर ग्या के? लोटा, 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 कड़े तेरा लोटा? ए देवरानिया, ज्यादा नहीं बोलत, हमरा लोटा रखे थे हम रात को इधर, कोई चोरी कर ले गया। अच्छा, इब तेरा लोटा भी चोरांगे हम, हैं? तेरा लोटा चोरांगे, बता। हम तुमको बोले का कि तुम चोरी किए हो, तुमको काहे इतना गुस्सा आई रहे? ए, तू चिल्ला चिल्ला के रुक्के मारन लाग। हमरा लोटा चोरी हुआ है। तो फिर हम के चोर, हम तेरा लोटा चोरी करांगे? तुम चोर ही हो, अब लग रहा है हमको। देखे बैरणे, घणी चोर चोर करण की जरूरत ना है, ना पकड़ के आड़े बैठा दूंगी। आई बड़ी लोटे आली। हाँ, हम बिहारन हैं तो बिहारन ही बोलेंगे ना। तुमको का बोले, हरियाणियन? और लोटा हम बाजार से लावत रहे कल, चार साड़ी और लोटा भी लाए रहे हमारा। अरे इसा के तेरा सोने का लोटा था, लोटा लोटा कर रही तू। हमका जरूरत होता है हमार लोटा का, हमारा लोटा के बिना वक्त नहीं गुजरता है। हमको हमार लोटा चाहिए, हमें नहीं पता कौन ससुर का नाती लेके गया हमार लोटा। के करे थी तू उस लोटे का? हम तुमको काय बताएं? तन्ने भी यो मोरनी का सूट ही समाया सै, बता, जब इनका जमाना है जा लिया। हंस ले, हंस ले। एक्शन। अरे डॉक्टर साहब, ब्याह तो करणा ए था। मेरी सुण, मेरे तै है ना, घणी ए न्यू कहा करती, शुरू तै ले भाई, सॉरी। माँ। एक्शन। हाँ काकी, इब तो मन्ने टेंशन हो रही है, रोज थारी भीत पे ना दीवार के न दीवार। अच्छा रे। एक्शन पे कह दी ना। देखा, आंख न्यू करके देख, मास्टर पर ला के। न्यू? अरे, यो आला। मैं के धोरै जाके बैठूं? चल। एक्शन। ए री काकी चाल, हम कितनी हाण के बेहू बैठे। एक्शन। बेइज्जती हम कल से देख रहे हैं। तुहार कोई इज्जत तो है नहीं घर मा, हमार और खराब कर दिए हो। हम खाएंगे तो मच्छी भात ही खाएंगे, तुम जाओ लेकर आओ। मंजन करेगा मंजन? ए, बीड़ी पी के दांत काला हो गया ना, मंजन करो मंजन, बांस मारते हो। उड़े ती राख ले इसका इतना। एक्शन। दोबारा करेंगे। मैं नू कहूं थी, मेरी सुन ले, मगर तन्नू का जो एक्शन। और के काकी, इब तो रोज थारी भित्तां पे ना नक्शे छपे पाओगे, कदे पाकिस्तान के, कदे क्याहें के, कदे बांग्लादेश के, हरियाणा के तो नंबर ही ना आवे। हे, मन्ने भी इस बात का खतरा हो रहा सै, कदे बालक नरे जामणी पैदा हो।